मरकजी बजट 2026 पर वजीर-ए-आजम नरेंद्र मोदी ने कहा है कि यह बजट 140 करोड़ हिंदुस्तानियों की उमंगों की अक्कासी करता है और विकसित भारत के लिए वाज़े रोड मैप पेश करता है। वजीर-ए-आजम के मुताबिक बजट में नौजवानों के लिए रोजगार के वसी मौक़े, खवातीन की सेल्फ हेल्प ग्रुप्स के जरिए बाइख्तियारी तालीम के लिए नए हॉस्टल्स और ज़राअत डेयरी के अलावा माही परवरी को तरजीह दी गई है। उधर वजीर दाखिला अमित शाह ने बजट की सताइश करते हुए कहा कि यह बजट मैन्युफैक्चरिंग से लेकर इंफ्रास्ट्रक्चर, सहज से सियाहत, देही इलाकों से AI और खेलों से लेकर मजहबी सियाहत तक हर तबके, खुसूसन नौजवानों, खवातीन और किसानों के ख्वाबों को ताकत देता है। मैं भारत के युवाओं को विशेष तौर पर इस बजट की बहुत बहुत बधाई देता हूं, क्योंकि इससे एम्प्लॉयमेंट जनरेशन को बड़ा बूस्ट मिलेगा। मुझे बहुत खुशी है कि इस बजट में टूरिज्म और विशेषकर नॉर्थ ईस्ट में टूरिज्म को बढ़ावा देने के लिए भी ठोस कदम उठाए गए हैं। भारत के अलग अलग राज्यों को ताकतवर बनाकर संतुलित विकास की नींव भी इस बजट में मजबूत की गई है। साथियों, हमारे देश में 10 करोड़ से ज्यादा महिलाएं सेल्फ हेल्प ग्रुप से जुड़ी हैं और बड़ा सफल अभियान रहा है। महिलाओं द्वारा निर्मित, महिलाओं द्वारा संचालित सेल्फ हेल्प ग्रुप्स का आधुनिक इकोसिस्टम बने, बजट में इसे प्राथमिकता दी गई है। कोलकाता में मगरबी बंगाल की वजीर आला ममता बनर्जी ने बजट 2026-27 पर सख्त रद्द-ए-अमल जाहिर किया। उन्होंने इल्जाम आयद किया है कि मरकजी हुकूमत ने बंगाल को एक पैसा भी नहीं दिया। उनका कहना था कि GST के जरिए बंगाल से जो टैक्स वसूल किया जा रहा है उसका मुकम्मल हिस्सा रियासत को वापस नहीं मिल रहा, जबकि मरकज पर बंगाल के 2 लाख करोड़ रुपये से ज्यादा वाजिबुल अदा है। ममता बनर्जी का कहना है कि मरकजी हुकूमत के पास मुल्क चलाने का अखलाकी इख्तियार नहीं रहा और बीजेपी हुकूमत मुल्क के माशी, आईनी और विफाकी ढांचे को नुकसान पहुंचा रही है। This financial budget of 26 and 27 placed by central government, it is totally full of sound and fury. Totally it's a directionless, visionless, missionless, actionless. Economy is derailed, anti-women, anti-poor, anti-farmers, anti-women, anti-youth, anti-communers, anti-SC, anti-ST, anti-OBC. Education funds, education subsidy declined, social security subsidy declined, fertilizer subsidy declines. It is totally garbage of lies and incompetence, Himalayan incompetence. DMK के रुकने पार्लियामेंट करनी मोजी ने मरकजी बजट को मायूस कुन करार दिया। उनके मुताबिक ज्यादातर रियासतों ने फंड्स की 50% मुंतकिली की दरखास्त की थी, मगर सिर्फ 41% दिए गए और बजट में तमिलनाडु के लिए कोई ठोस ऐलान नहीं किया गया और साथ ही रियासत से रेयर अर्थ निकालने की बात की गई, जो कि तशवीशनाक अमर है। Of 50%, and again they've said only 41%. That is very, very disappointing for all the states. And there's nothing actually concrete in this budget. And even with the elections in mind, they have not announced anything for Tamil Nadu. They're not giving us anything, but then they want to, mine rare earth from Tamil Nadu, and it's a very, very disappointing budget. कांग्रेस रहनुमा KC वेणुगोपाल ने मरकजी हुकूमत के बजट को केरला के लिए सख्त मायूस कुन करार दिया। उनका कहना है कि गुज़िश्ता 10 बरसों से केरला के लिए हमें एम्स के वादे किए जा रहे हैं, मगर बजट में इसका कोई जिक्र नहीं किया गया। वेणुगोपाल के मुताबिक सियाहत, हवाबाजी और सेहत जैसे शोबों में अहम किरदार के बावजूद रियासत के लिए कोई ठोस अलाटमेंट नहीं की गई। Disappointment for Kerala. Total disappointment for Kerala. Last 7 years they are promising, last 10 years they are promising that AIMS is going to give to Kerala.
In this budget also, no mention about aims for Kerala. If you think about the tourism sector, Ayurveda sector, health sector, everything, Kerala has a very big contribution for this country. Nothing concretely for Kerala. What they are given to Kerala, some announcement, general announcement regarding some industries, and then one corridor for mineral resources. These are all for for whom they are announcing all these things. This budget is not for common people. It's this budget for corporate, big corporate. कर्नाटक के नायब वजीर आला डी के शिवकुमार ने मरकजी बजट पर रद्द अमल का इजहार किया। इन्होंने कहा है कि तेज रफ्तार रेल मंसूबों पर अमल दरामद किया जाएगा, जो रियासत की मजमूई तरक्की में भी अहम किरदार अदा करेंगे। स्पीड रैलू बरल ಯಾವ ದುಡ್ಡು ಇಲ್ಲ 50-50 ಆಗೋದಿಲ್ಲ ಬೇಕಾದ್ರೆ 90-10 ಮಾಡಲಿ ನಾವು 10% ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ ಮಿಕ್ಕಿದೆಲ್ಲ ಸುಮ್ಮನೆ ಯಾವ ಕಾಲದಲ್ಲ ಈಗೆಲ್ಲ ಬೇರೆ ರಾಜ್ಯಗಳಿಗೆಲ್ಲ ಅವ್ರು ಮಾಡ್ಕೊಟ್ಟಿಲ್ವಾ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಕ್ಕೂ ಮಾಡಲಿ 90% ಅವ್ರು ಮಾಡಲಿ 10% ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ ಸರ್ ಬೆಂಗಳೂರು ಅಭಿವೃದ್ಧಿ ವಿಚಾರವಾಗಿ ಸರ್ ನಿಮ್ಮ ನಿರೀಕ್ಷೆ ಏನಿತ್ತು ಸರ್ ಈ ಬಜೆಟ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಿರೀಕ್ಷೆ ನಮಗೆ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಈಗ ಮೋದಿ ಅವರೇ ಗ್ಲೋಬಲ್ ಸಿಟಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಆ ಗ್ಲೋಬಲ್ ಸಿಟಿಗೆ ಏನು ಒತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನೋಡೋಣ। बजट की पेशी से कबल IUML के रुकन पार्लियामेंट एटी मोहम्मद बशीर ने उम्मीद जाहिर की थी कि मरकजी हुकूमत मनरेगा स्कीम को बहाल करेगी। उन्होंने कहा कि मनरेगा देही रोजगार और गरीब तबके के लिए निहायत ही अहम है और बजट में इसी के लिए मुनासिब फंडिंग और तवज्जो दी जानी चाहिए। We hope that the government will do justice. This is a very difficult era for us. Worldwide, there are crises. Even the American kind of what is called the pressure in financial sector also. All this is kind of going on. As far as India is concerned, the main crux of the issues are mainly pertaining to villages. Village development kind of things are very important. We hope that Manrega, which they have changed the name and the frame, everything. We hope that they will restore the old one itself, because that was very good. It was engineered by our then Prime Minister Manmohan Singh. We have made a wonderful result also in the villages there. We hope that this government will make such kind of good thing for the nation. We are waiting for that. We hope that they will do justice to the entire country. टीडीपी के रुकने पार्लियामेंट एल श्री कृष्णा देवरायलू ने बजट का खैर मकदम किया। इन्होंने आंध्र प्रदेश के लिए मरकजी बजट में सियाहत और मादनी कॉरिडोर्स के लिए मुख्तस फंड्स को खुशाइंद करार दिया और कहा कि इससे रियासत की मईशत और इंफ्रास्ट्रक्चर के शोबे को फरोग मिलेगा। ముఖ్యంగా ఆంధ్రప్రదేశ్కి సంబంధించి ముందే చెప్పాము, అందరం కూడా పూర్వోదయ స్కీమ్ కింద ఎక్స్పెక్టేషన్ మాకు ఉంది అని చెప్పి దాంట్లో భాగంగా ఈరోజు పూర్వోదయ కింద ఈస్టర్న్ స్టేట్స్కి అలొకేషన్ చేస్తున్నామని చెప్పడం కూడా జరిగింది। వీటితో పాటుగా ఆంధ్రప్రదేశ్కి సంబంధించి ముఖ్యంగా రైతుల గురించి మాట్లాడారు, అగ్రికల్చర్ గురించి మాట్లాడారు। అగ్రికల్చర్కి సంబంధించి కోకోనట్ అండ్ క్యాష్యూ ప్రమోషన్ పెంపొందిస్తాము కోస్టల్ ఏరియాస్లో అని చెప్పారు। ముఖ్యంగా ఆంధ్రప్రదేశ్ మనందరూ తెలిసింది కోస్టల్ ఏరియా। అలాగే రెండవది మన ఫిషరీస్ అత్యధికంగా భారతదేశం నుంచి ఎగుమతి అవుతున్న ఫిషరీస్ ఎక్కడైతే ఉన్నాయంటే ఆంధ్రప్రదేశ్లో, దాని గురించి చాలా ముఖ్యంగా ఈరోజు ప్రస్తావించినందుకు ఆమెను అభినందించాలి। అలాగే వీటన్నిటితో పాటుగా ఈరోజు ఆంధ్రప్రదేశ్కి సంబంధించి అనౌన్స్ చేసిన వాటిలో ముఖ్యమైనది రేర్ ఎర్త్ మినరల్స్ కారిడార్ అనేది ఈరోజు ఆంధ్రప్రదేశ్కి అనౌన్స్ చేయడం జరిగింది। ఆంధ్రప్రదేశ్లో తెలిసిందే మా అందరికీ కూడా రేర్ ఎర్త్ మైనింగ్ అనేది ఎంత క్రూషియల్ అనేది ఈరోజు ప్రతి ఒక్కటి కూడా మన మొబైల్ ఫోన్స్ నుంచి అన్నిటికి కూడా అవసరమైన ప్రతి చోట కూడా రేర్ ఎర్త్ మినరల్స్ వాడుతూ ఉన్నారు। దాని గురించి మిగతా దేశాలు కూడా ఎంత పోటీ పడుతున్నాయి, అటువంటిది ఆంధ్రప్రదేశ్లో ఇప్పుడు 10-15 సంవత్సరాల నుంచే కొద్దిగా చిన్న స్థాయిలో జరుగుతూ ఉంది। దాంతోపాటుగా ఇంకొక రేర్ ఎర్త్